रअदस तो ओन्टा गुरु। अगर 10 गो गुरु रओ, तो 10 गो डहरे तेंगोर, होले एका डहरे नू नाम कालोत। से ले ओन्टे गुरु नमन चुन्ना रई, आ गुरुस नम्है चितरंजन करम बाबा हिकदस। जय धर्मे। जय करम बाबा। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। आयंग चाला धर्मेस और एंग्है धरम बाबा चितरंजन बाबस गही दुआ आशीष, करम बाबस गही आशीर्वाद गने नाम इन्ना एका दव कुन गेच्छा गेच्छा ती होरमम इन्ना ओन जुट मंजकम। आयो बाबा भाई बहिन, इन्ना बला टोली धरती नू होरमर दव कुना आयंग चालन धर्मेसन याद ननके और करम बाबस हूँ इन्ना एम्है पहले पुरखर ती एका दव ले करम पूजा नन्नर। अन्नेम इन्ना उपास और पियास हूँ जैसे नाम एम्है धर्म गुरु चितरंजन बाबस गही संगे संगे केरका रहचकम, एका मुन्ना हूँ रोस्तासगढ़ मल केरका रहचकम। पर इन्ना एम्है धर्म गुरु चितरंजन बाबस गही संगे केरकम और पूर्वज गही अड्डा करम मन एकासे सेवा नना लियर। आ अड्डा ती एमा गे जैसे एम बाबा ती केरकम और अनादि प्रार्थना नना हेलरकम और आस ती दुआ आशीष ख़क्खरा। अक्कुन तो सावित्री दई मल्ली चइल केरा एड़पा, मगर अदी गही एका दव ले करम मन गही अतखा एका दव कुना शक्ति ख़क्खरकी रहचा। अइय्या ती दिम अक्कुन एम्है धरम बाबस गही संगे संगे एम एका लक्का रअदम, संगे संगे कुद्दा लक्का रअदम, ते एमा गे धरम बाबस गही शक्ति, चितरंजन बाबस गही शक्ति और करम बाबा आयंग चाला गही शक्ति अक्कुन एमा गे ख़क्खरआ लगी रई और होरमर रोगी दुखी हटरआ लगी रई। तो होरमारिन आयो बाबा, भाई बहिन, होरमारिन दव कुन मेनके कि एम्है धरम गुरु चितरंजन बाबस गही अवंदा शक्ति रई। अदिन इन्ना अख़ना मनो, इन्ना अरखी झरा ओनर की एड़ो बेड़ो नाम मंदत। अक्कुन ने बछाबओ, इन्ना एम्है समाजन बछाबआ गे ने हूँ मल्लय। इन्ना जितना एम्है कुँड़ुख़र उखड़ी गड्डी नू खतरना गही डहरे एरनर मगर बिल्ली गही डहरे एरने वाला ने हूँ मल्लर। इन्ना एका दव ले चितरंजन बाबासिन एका दव ले इन्ना चुंचकी रई चाला आयो धर्मेस बाबा। एका दव कुना इन्ना आयंग चाला धर्मेस गही किरपा रई कि इन्ना कोड़ा कोड़ा एम्है कुँड़ुख़रिन जगाबआ गे, इन्ना एम्है आदिवासिर सुधरोर मनर की, सुधार मनर की, दव डहरे ने एकोर बार की इन्ना एंग्है धरम बाबा अक्कुन कोड़ा कोड़ा, चाइरो कोड़ा, कुद्दा कुद्दा की इन्ना समाजन परदआ लक्का रअदस। से ले इन्ना धरम बाबस एन्देर गे बरचका रअदस, एन्देर ज्ञान चिआ लक्का रअदस, आ कत्थन इन्ना एमन मेन्ना रई। अरा दव कुना एम्है धरम बाबस, एम्है धरम गुरु बाबस हूँ हिकदस, एम्है करम बाबा हूँ हिकदस। ई धरम बाबा, करम बाबा, एमन दोनों ही एंग्है धरम गुरु चितरंजन बाबा हिकदस। तो इन्ना दव कुन धरम बाबस गही डहरे नू एकना रई, होरमारिन इन्ना ओन जुट मना, हिसंगा मल मन्ना रई, कोटंगा मल मन्ना रई। इन्ना करम बाबस गही अवंदा शक्ति एंगन हूँ पता मा चलरकी रहचा। इन्ना सेवा पूजा नना लियन, मगर इन्ना चाला आयो धर्मेसिन बस अख़आ लक्कम, मगर जैसे एम रोस्तासगढ़ ती बरचकम, और इन्ना सावित्री आयो गही एकासे 9 दिन गही उपास चिचकी रहचा, आ बेला नू इन्ना एकासे एका बीरी दिन है 5 तारीख उल्ला प्रोग्राम मनी, आ उल्ला इन्ना दव कुना एम्है बाबस जैसे बआ हेलरदस, जय करम बाबा, जय करम बाबा, बआ हेलरका रहचस। आ बीरी इन्ना एम्है एड़पा नू सात कोना गही टेम्पा बरचकी रहचा करम मन गही। एन अख़ा मा अख़ा लक्कम, मगर इन्ना 6 तारीख उल्ला मंजा, आ उल्ला पैरी पैरी एंगन मुरुख तेंगाली, एन बालकन मला आयो, एंगन ठकआदी, मगर मल ठकचा, इन्ना चाला आयो बहुत ही झोटार मुड़ा सवारी मंजा, 1 घंटा लेखा एम लड़चकम, ख़न्न पूरा बंद मंजकी रई, अन्नु हूँ एंगन एकसन रहचा। झोपड़ी कमचका रहचकम, आ झोपड़ी नू मइय्याँ रहचा, अरा एंगन मुरुख बेद्दाली, धरताली सन्निन, इसन्निन कप्पा बेटी, बअर की बाचा, अरा सचमुच नू असन मल कप्पा लकम, अन्नु हूँ तुक्किया की एकदम डिडी नंजा, एंगन इजताचा और एंगन बाली इसन रई बेटी, अन्नु हूँ एंगन ठकाली बअर की एन मल धरआ रक्कम, मगर सचमुच नू चाला आयो गही शक्ति, करम बाबा गही शक्ति बहुत ही पावर रई। से ले हे एंग्है आयो बाबा, होरमर ती एन बआ चाल करदम, नीम इन्ना हिसका फुटका अम्बा मना, पहले बहुत ही बंगाटुरी धरती नू, पहले ती ही मना लियर, मगर अक्कुन एम्है पुरखर एकसन केरर, ओरे गा जिया, ईरी होले लग्गी कि एका उल्ला एम्है समाज परदो, आलर ही दूसरा जातियारिन एरा, एका दव ले परदा लगनर, मगर एम्है पुरखर ऊखा गही गड्डी नू खतरते का लगनर। एरा होरमर गही चाली नू बजरंग बली गही झंडा, मगर इन्ना एम्है आलर इन्ना चाला आयो गही शक्ति झंडन मल इजतानय, इजतानय हूँ, तो बआ हेलर नय कि नीम शक्ति नन्ताचकी रअदी, अंगे इन्ना चाला आयो बरआ लगी, एन्ने मल्ला बअना, इन्ना आयंग चाला धर्मेस गही, दूसरा जातियर गही नीन एरा, शक्ति ने कला की एरा, दूसरा एड़पा नू मल बरई, एन्देरगे कुँड़ुख़र गही एड़पा नू, आदिवासिर गही एड़पा नू, एन्देरगे चाला आयो काली एड़पा रई, एन्देरगे दिस्ता चाली करी, आदिन इन्ना मन नू सोचना रई, होरमर इन्ना दव गुन ओन जुट मना और एकता मना कि एम्है समाज दव गुन परदो, अन्ने बेसे नीम इन्ना एकासे धरम बाबा, जैसा ई बड़ा टुटी धरती नू अंड़सका रअदस, एकासे झंडा गड़ी मंजकी रहचा, अन्नेम इन्ना चाला आयो धर्मेस काला बरालिया, एका दव ले एकालिया, से ले औंदा सच्चार, एताते भी एम कुँड़ुख़ आलम पापी रअदम, आयंग चाला धर्मेसिन, करम बाबासिन विश्वास मल नन्दत। इन्ना नीम पापी जियन नोड़आ गे, इन्ना नाम समाज गही हेद्दे कालोत और दव कुना आयंग चाला ती बाबा बओन कि हे चाला आयो, एमन इन्ना सत रस्ता ने एदाय, इन्ना गलत गही रस्ता नम्है होय आयो, बाकी बओन समाज अड्डा नू कालोत तो होरमर इन्ना दव दव सोच बरओ, दव दव घोख बरओ, से ले एम औंदा बअर की नीम होरमर जितना भी इन्ना हेद्दे गेच्छा ती बरचका रअदय, बला टोली धरती ती भी मल बआ लक्का रअदम, होरमी पद्दा ती एन बआ लक्का रअदम कि नाम होरमम आदिवासी दव कुन जुट बनोत, एकता मनोत, तब तो एम आगे परदोम, तो कभी एम आगे मल परदोम। अक्कुन एम्है एका दव ले इन्ना ती सरना कोड गही नामे मंजकी रई, मगर एन्देरगे मल बरआ लगी रई, एन्देरगे मल बरआ लगी रई, एन्देरगे मल खतरआ लगी रई, इन्ना एम्है कमी रई, एम्है मजबूरी, एम्है समाजन खोखा खोखा मन्नर, एम्है आदिवासिर खोखा मन्नर, खोखा किरनर, आगे बढ़रना गही प्रयास मल नन्नर। औंगे इन्ना एम्है एन्दरा हूँ पहचान मल खखरआ लगी रई। से ले नाम चैरो कोड़ा ती आयो बाबा भाई बहिन, इन्ना एका दव ले एम्है धरम बाबस गही, चितरंजन गुरु बाबस गही, एन्दरा मल्ला, एड़पा मल्ला, कि एन्दरा मल्ला, ओना मोखा गे मल्ला। अक्कुन एका दव ले नौकरी नंजस, नौकरी नंजस की एड़पा पल्ली कमचका रअदस, एड़पा पल्ली होरी हर चीज, हर कुछ रई। अन्नु हूँ एन्देरगे ई धरम बाबा, चितरंजन बाबा, इन्ना जियन मल सोचा लगदस, इन्ना परिवार नम्बर की ऊखा गही ऊखा, माखा गही माखा मल बअदत, और इन्ना चारो कोड़ा कुद्दा लक्का रअदस, कुद्दा लक्का रअदस, तो नीम इन्ना सोचआ और दव कुना धरम बाबस गही चम्बिन धरआ, और चम्बी चम्बी एको सौंदा बअर की एन होरमर इन्ने खाए।